राम राम बेबे, सारे भाण भाइयां ना हाथ जोड़ कर राम राम। अर बे एक आज इसी शिक्षाप्रद कहाणी सुणावांगे। अक आदमी सत ना जीवै, सारै जी ज्या। अर जो सहारा देवै ना, वो आदमी बुरे बखत में सहारा दे दे तो कदे भूलणा भी नहीं चाहिए। अर तब न्यू एक आदमी था अर गरीब था। अर तो उसका एक छोरा अर दो छोरी। अर तो जी ये दिहाड़ी मजदूरी करया करता। हाँ। कदे मिल जा मजदूरी, कदे ना मिलै। हाँ। ये खाणिया हो गए पाँच। पाँच। अर तो एक बै के होया, अक बारिश सी होवै थी अर काम ना मिल्या। हाँ। अर तो 4-5 दिन हो गए। तो घर में ना रहा बेबे आटा भी। अर तो न्यू कहा करै ना, कि देख टोटे में जूत बाज्या करै। हाँ। इब उसका बेचारे का छो उठै, उन्नै बोलने, अर उसका छो उठै। हाँ। छोरा हो रहा था उसका 17-18 साल का। हाँ। अर तब बोल्या, "बाबू रोटी।" न्यू बोल्या कि "बाबू रोटी कित तै ल्यावै? हाँ। अरे तू कमाण जोगा हो रहा है, तम करो क्यों ना?" हाँ। अर तो उस पर करड़ा छो में आ गया। तो न्यू 1-2 दिन हो गए, लेर वो उस छोरे पर डांट मार दे। इब छोरे ने सोची, एक और तो किसे ने किमे कहता ना, हाँ। और मेरे पीछे पड़ लिया यो बाबू तो। हाँ। उसने के करया, न्यू बोल्या, "मैं तो घर तै ही लिकड़ जाऊंगा।" और तबे वो घर तै लिकड़ गया। हाँ। घर तै लिकड़ गया तो गया रेल में बैठ लिया, ना उसकी गोज में कोई अठन्नी, हाँ। और ना उन्नै न्यू जाण मैं कित जाऊंगा। कित जाऊंगा। और तो जित रेल खत्म हुई, उड़ै उतर लिया। हाँ। इब उड़ै उतर गया तो इतणा रात होगी। हाँ। तो बोल्या के, "ओहो, इब मैं सोऊंगा कित?" हाँ। उन्नै सोची, एक ये बेंच घल्ले रहैं तो स्टेशन पे सो जा। हाँ। जी, सो गया, तड़के उठ्या। इब सारा दिन बीत गया, रात बीत गई, भूख तो बालक नै लग गई। हाँ। भूख लाग री, अर तो चाल पड़्या के ले कोई काम ढूंढूंगा, हाँ। और रोटी मिल जाएगी तो खा लूंगा। खा लूंगा। हाँ। कित ए जावै, सब न्यू कहैं, "म्हारै धोरै तो इब पहले तो आदमी सै, म्हारै धोरै तो आदमी सै।" हाँ। हाँ, तो काम उसनै भी ना मिल्या। तबे वो दिन बीत गया तो उसके तो 72 घंटे हो गए, वो तो और भूखा मर गया। हाँ, उसके तो। इब सांझ होगी, न्यू सोची के आज रात कित काटैगा। हाँ। न्यू वे पार्क में जो करियो, पार्क सजा कर अर एक कुर्सी पे सो गया। हाँ। नींद तो के आवै थी, हाँ। पर पड़्या रहा अपने। हाँ। भूखे मरते कर जी जीव को तो बुखार चढ़ गया। हाँ। इब आदमी सुबह घूमण आवैं, हाँ। अर तो के कहवैं के आजकल के बालक नशे करैं अर पड़े रहवैं हैं। इब किसे कै न्यू ना जचै कि यो दुख में सै। ये दुख में सै, भूखा मरता का बुखार, हाँ। चढ़ भाई, हाँ। अर तो न्यू बतलाते जावैं, अक आजकल के बालकां का तो इसा बेड़ा गर्क हो रहा है, इस पर लोट नशा करैं अर आण पड़ैं, देख क्यूकर बेहोश पड़्या है। अर तब एक बूढ़ा था स्याणा सा, बोल्या के ल्या देख तो ल्यूं। वो उसकै धोरै गया, जाके बोल्या, उसनै न्यू माथे कै हाथ लाया, "बेटा।" अर तो वो तो जी बुखार में तपै। हाँ। न्यू बोल्या, "अरे तेरै तो बुखार हो रहा है।" हाँ। अर न्यू कहते के साथ ज्यूकर वो उठण लग गया ना, तो बेहोश हो गया। हाँ। बेहोश हो गया, तो बूढ़े नै बेबे एक दो आदमी और बुलाया, हाँ। और एक ऑटो बुलाई, उन्नै हॉस्पिटल में ले गया। तो ये भगवान भेजै सै। हाँ, तो एडमिट करवा दिया। हाँ। और वो बूढ़ा उस दिन उसै धोरै बैठा रहा। हाँ। वह डॉक्टर कहण लगे, ताऊ बोल्या, "भाई, यो नशा कर रहा है।" न्यू बोल्या, "यो नशा कोन्या कर रहा, यो कमजोरी में बेहोश हो रहा है।" हाँ, 2-3 दिन हो गए कितने। हाँ, इसमें तो इतनी कमजोरी आ रही है। हाँ। वे उननै खिचड़ी खाचड़ी, रोटी राटी दई, हाँ। और वे दवाई दई तो बुखार उतर गया। हाँ। इब बुखार उतर गया तो बोल्या, बूढ़ा इतणा उड़ै बैठा रहा, बड़ा बढ़िया समझदार आदमी था। बोल्या, "बेटा, थारा घर कित सै?" अर तो सोच सी कै न्यू बोल्या, उसके मुंह में तो न्यू लिकड़ गी, "बाबा, म्हारा घर तो इब कित भी कोन्या।" अर तो बोल्या, अक बूढ़े नै सोची कि इस तै घणी बूझणी ठीक कोन्या। हाँ। यो बहुत किसा दुख में आ रहा है। अर तो बोल्या, "अच्छा तो चाल, तू मेरी गैल चाल।" जी, एकला बूढ़ा रहा करता। हाँ। ले आया। ल्या कने बे उस ताईं खिचड़ी खाचड़ी बनाई अर बोल्या, "बेटा, तू दो एक दिन रेस्ट कर।" तो रेस्ट करया, तीसरे दिन वो उठ के बोल्या, अक बाबा, मैं कति ठीक हो गया। अर मैं तो है ना, आज तेरी गैल चालूंगा काम पे। न्यू बोल्या, "बेटा, इतना आसान ना है, मैं रेहड़ी लाऊं हूँ, तड़के शाम ताईं खड़्या रहणा पड़ै है।" हाँ। अर तेरे बस का कोन्या। हाँ। न्यू बोल्या अक ना बाबा, मन्नै तो मेहनत करणी सै अर मैं तो चालूंगा। बोल्या, ठीक है, तू जवान बालक सै, भाई के काम में सीखेगा, चाल। चल्या गया, तब उन्नै बड़ी ईमानदारी तै अपणा से प्लेट धोई, घाल घाल पकड़ावै, कुछ करै। सारो लायो। भाज भाज के उसनै काम करया। अर तै न्यू बूढ़े नै उस ताईं 1 महीने में कती वो फरवट हो गया। बूढ़े कै भी न्यू जचगी अक छोरा कती ईमानदार सै अर मेहनती सै। अर तै काम सिखा दिया, तो उसनै सोची, अक न्यू तो गैल कुकर लाग्या रहेगा। उस तै सहज सहज बूझी, बेटा, तेरे माँ बाबू भी चिंता करते होंगे, अर तू जा। न्यू बोल्या अक मैं तो बाबा कुछ बण के ही जाऊंगा, न्यू तो मैं ना जाऊंगा, मैं तो इस तरह आ रहा। अर तबे उसनै के करया, उसका भी एक ठेला और ले दिया न्यारा। बोल्या, बेटा, तू काम सीख गया है सारा, अर काम का कोई छोटा बड्डा नहीं। हाँ। तू मेरा सारा ला लिए, मैं तन्नै देखता रहूंगा, अर तू अपणा न्यारा कर। अर तबे उसनै करया, ज्यूकर शुरू में 100 बचे, 200 बचे, उसनै 1 महीने में 5000 रुपये बचा लिए। अर तै उसकै तब 5000 रुपये देखे, अर उन्नै तो 5000 कदे देखे ना थे। तै बड़ा खुश हो रहा अक हो, रुपये में तो वो तो दे मेरे भीतर कितना चांदणा, बड़ी ताकत सै। वे अगला महीने में उन्नै तो 10 बचाए। न्यूए कर कर बे साल गुजर गया, उन्नै तो लाखां रुपये पाछे नै गेर दिए। अर तै एक दिन वो बूढ़ा बोल्या अक बेटा, मैं एक बार अपणे गाम में जाऊंगा, अर तू रहिए आड़ै इकला। बोल्या, बाबा, मेरा जी तो ना करता, आप जाओगे, पर घरां जाणा भी जरूरी सै। हाँ। अर ये पैसे, बोल्या, ये पैसे मैं ले जा सूं। अर तै जी चल्या गया वो गाम में। हफ्ते की कह के गया था, 15 दिन हो गए। आवै ना, छोरे कै बड़ी उचाटी हो रही। हाँ। कदे बाहर जा देखण, कदे बस स्टैंड पर जा देखण। अर इब कोई अता पता नहीं उसनै कि बूढ़े का कौन सा गाम सै। हाँ। अर तै हो गे घणे दिन बेबे, न्यू साल गुजर गया। इब साल गुजर गया तो उ धोरै फेर पैसे हो गए, इतना जोड़ गेरे उन्नै तो। हाँ। उन्नै फेर एक दिन सोची, अक हो, वो बाबा था, वो भी गया और मेरे माँ बाबू भी रोंते होंगे। ल्या एक बार मैं भी इतना गाम में हो आऊँ। हाँ। गाम में गया, बेबे माँ तो सबनै बेरा है, माँ की तो आँख इसी हो जाया करै। आंधी हो जा, आंधी हो जा। वा बे उसनै देख्या, अर बे वा तो भर कै छोरे की कोली और ठाडू रोवै। दो छोटी बाहण, हाँ। और वह रोवै कसूती। हाँ। अरे बेटा, बोल्या, तू क्यों डिगर गया था हमनै छोड़ के? हमनै छोड़ के? बोल्या, माँ, मैं खाणा कमाणा सीख आया, अर कोई बात ना, मैं किसे ऐब में ना गया। हाँ। अर तबे वो के करण लग गया, एक दिन न्यू एक आदमी न्यू बोल्या कि भाई, मन्नै ना पेंटर की जरूरत सै, हाँ। अर तू पेंट का काम सीख ले। हाँ। उसनै भी अचानक उए हाँ भर ली। न्यू बोल्या कि कोई बात ना, मैं सुबह तर 5 बजे ताईं पेंट करूंगा, हाँ। अर शाम नै लगाऊंगा मैं अपणा ठेला। ठेला। अर तो जी वो तो जणू सारे दिन तो पेंट करता, सांझ कै ठेला लगाता, उसनै तो न्यू सै अक आवली बावली कमाई शुरू कर ली अपणी मेहनत। अर तब वो तो थोड़े से दिन में उसनै तो इतने मन तै काम करया, अक वो तो ठेके लेण लाग गया। ठेके लेण लाग गया, बड्डा ठेकेदार हो गया बे, तो अपणी गाड्डी भी ले ली। इब गाड्डी भी ले ली, तो उसनै एक दिन सोची, अक हो, तू तो उस बाबा नै मरया ओड़ जिवाया था। आज तू जो भी है उसकी वजह तै है, हाँ। ना तो तू जिए नहीं सकै था। हाँ। अर वो तो मन्नै ढूंढणा चाहिए। हाँ। इब उन्नै सोची कि ल्या बाबा का बक्सा खोलूंगा। वो बक्सा खोल लिया, तबे उनमें एक डायरी थी। अर उस डायरी में ना वो उन्नै अपणा पता लिख रख्या था। हाँ। वो लेकर गाड़ी अर गया उसका गाम, वो उत्तर प्रदेश का था। हाँ। अर तो गया तो न्यू बूझ बूझ कै नै, अर बेबे देख्या तो एक बूढ़ा बारणे आगे बैठा है। हाँ। इब वो बूढ़ा कमजोर इतना हो रहा। हाँ। Our new कहवै अक मुंह तो सै उस्से का, हाँ। अर शरीर तो यो वो बाबा कोन्या। हाँ। अर वे गाड़ी में बैठा, उसकी आंख्यां में तो टप टप पाणी जावै। बोल्या, उतर कर बोलण की छोरे की हिम्मत नहीं पड़ै, हाँ, यो बाबा का के हाल हो गया। हाँ। अर तो उतर कर जाकर बोल्या, अक बाबा, हाँ। अरे मेरा रितेश, हे बोल्या, पहचान लिया? अक बोल्या, बाबा, मन्नै न्यू छोड़ के क्यों आ गए? हाँ। मैं तो इतने दिन का टोहूं सूं। हाँ। न्यू बोल्या अक बेटा, मैं भी आड़ै रहण ताईं तो ना आया था, हाँ। मेरा बड्डा लड़का बीमार हो रहा था। हाँ। अर वो थोड़े से दिन पाछै गुजर गया। इब उसका एक बेटा अर दो बेटी। मेरे दोनों छोरे वे दूसरे न्यारे हो गए, एकली इस बहू नै न्यू देख कै खर्चा है। हाँ। अर भाई इन बालकां नै छोड़ कै मैं क्यूकर आता, मेरी भी मजबूरी होगी। अर मेरा तो उस छोरे के जाणे में ना शरीर में लकवा लाग गया। हाँ। अर तै वे पकड़ कै अर भूतर रोया। बोल्या, अक बाबा, आप न्यू मत जाणियो, अक मैं के मशान तारूं हूँ। मेरा तो जीवन आपने दे रख्या है। हाँ। ये बाण है मेरी, इननै मैं ब्याहूंगा। हाँ। अर ईब सारा खर्चा मैं करूंगा। मैं करूंगा। पर इका छोरा है ना, यो मेरी गैल खंदा दे। हाँ। मैं इसनै काम कै, जुकर मैं कामयाब करया था ना, इस छोरे नै मैं कामयाब करूंगा। अर तबे वो तो बालक था, उस छोरे का न्यू जी करे, एक अजनबी के साथ अर मन्नै भेजा है बाबा। पर उसनै तो उस पर पूरा विश्वास था। तबे वो भेज दिया। वो भी बे उसनै तो एक सफल ठेकेदार बणा दिया थोड़े से दिनां में। अर उसनै तबे बे अपणी बे बाण ब्याही दोनों। अर बे वो उस बुड्ढे की पोती थी, वे भी ब्याही। इब बुड्ढा हो गया मरण जोगा। बोल्या, अक बेटा, ईब मैं बड़े सुख तै मर ज्यांगा। हाँ। ईब मन्नै न्यू जाण सै, अक मेरा पोता कामयाब हो गया। हाँ। अर तू कद्दे भी साथ नहीं छोड़ेगा। अर तै न्यू बोल्या, अक बाबा, जो आदमी दुख में काम आवे ना, हाँ। अगर उसके अच्छे दिन आ जाएं, हाँ। तो वो कद्दे भी भूलना नहीं चाहिए। भूलना नहीं चाहिए। सफल ठेकेदारी मेरी इसा में है, अक जो मेरा तू हर पल याद रवे है। हाँ। अर जित मन्नै शुरू में ठेला लगाया था ना, मैं उड़ै साल में 6 महीने में, 2 महीने में एक बार उस जगह पर जरूर जाया करूं, हाँ। अपणी पुराणी याद न्यू राखण ताईं। हाँ। अक कदे मैं इसा भी था। कदे, हाँ। हाँ। अर मैं जिस पार्क में पड़्या था ना, मैं उड़ै भी हांड कै आया करूं, अक आड़ै मैं मेरे बाबा नै जमाया था। अर तबे उसनै तो बड़ा उनका भी सुथरा काम चाल गया अर उनका भी चाल गया। हाँ। अर बे जो दुख में काम आवे, असली साथी वो होया करे। हाँ। क्या कहाणी थी बाण? बहुत बढ़िया कहाणी।